तो खड्डा ना पक्का करवा दो, भरवा के ना। सुणे कोनी, बेरा नी। हमरी सासू गिरांड तेरी कौन सुनेगा? तो सुलटे काम करया कर। तने वो रुपये दे दिए उसने ही, और लेण खातर गया, जब अगली मेरे मांह पड़े है। तो किसने कही थी थम जाओ लेण? उसने मेरे ते टाइम दिया था। ले रहा, देख किसी बात करो, घर तो रुपये जा रे, लेण भी ना जाओ। तो श्याणा, उसका छोरा बीमार हो रहा था। उसका छोरा बीमार हो रहा, तेरे ती कौन बताया था? तू बुझा घर से है, मैं मरूंगा इबे। उसने कही थी मेरे तो बीमार हो रहा है। बात तने न्यू कह गई, क्यों कर दे मेरे, और मेरे नाम करवा दे, ठाके करवा दे, कर दे बेघर हमने। मेरे दिमाग में कमी है क्या? तेरे दिमाग में कमी ये है। वो खामखा में ही मोड़ा में गया, अगली सौ सुनाई। तो अब मैं आप ले लेती, थमने जाना जरूरी है? खाम तो खाई। किमें कौन लेगा, तू करेगी नाश। के हो रहा बाबू? के हो रहा कि मेरे रुपये दे दिए और मैं गया, तो अगली मेरी जात तारण होएगी। किस तरह भी दे दी माँ? बुझ गए? केड़ा तो दिए थे, उसका छोरा बीमार हो रहा था। उसका किमें भी कोनी हो रहा, वो छोरा फिर क्या हो गया बाबू, बीमारी में दे भी दे रहे, रुक तो जाओ। अरे छोरा किमें हो तो कर रहा, गाल में खेल रहे हो। तो भाई ठीक हो गया होगा। ठीक करे तो होता, ठीक के खाए वो। अरे किसे के झूठ बोल के रुपये लेगी। आड़ भीड़ में काम आना चाहिए। 10,000 दिए हैं। बोल। पहाड़ टूट गया 10,000। पहाड़, एक एक रुपया मुश्किल हो रहा है मेरे, और तन्ने किसी बात आवा है, बोले 10,000 भी किमें भी कोनी। तो बाबू कमान लाग रहे हैं, गोड्डे कोन टिक रहे, क्यों टेंशन ले रहा है? मरा कोनी आपा। मैं मरूंगा भाई, तम कोनी मरो, और तारा बिगड़े भी केगा। तो मैं दे दूंगा 10,000 की, बात खत्म। 10,000 की बात कोनी, मेरी बात सुन ले, वो रुपये लेके देगी, और नहीं तेरी देही बखाल नहीं पाओगी। साला कितने कोनी जाऊं पीछे, मैं ला दूंगी। क्यों करन लाग रहे हो? ईसाई और लाल से, और तो रे, रात में 10 बजे बड़ा घर कड़ रहा करे। फिर बाबू छोड़ दो नौकरी। मेरी बात सुन, फालतू बात ना करया कर, टाइम पर करा कर, नौकरी दुनिया करे है, तू न्यारा करे है। तास तुस्सा मार के तो नहीं आया आज। तास तुस्सा, मेरी बात सुन ले, के सुर सुर करना रहे हो, मैं सारी सुनू तारी, और माँ बेटा कान खोल के सुन लियो, इब तक पाछे है ना बाबू। मैं तारी सुनू नहीं रहा एक भी। बाबू, सही सही होता, कितनी बार जी आ रहा है आज? मैं मजाक का मूड बनी हूँ, और तो मैं बाबू एक बार बता तो दे। इसका है ना। दे बेटा। 15-20 बार जी आ रहा है, पक्का 100 की 100। 15-20। 15 आ रहा होगा गिनती के। दिखाया। बाहर का छो मार। चल। बता दे मन्ने, मन्ने बेरा है ना बाबू। मेरी बात सुन दे। देख। मजाक का मूड बनी हूँ, कदे नहीं सोचती, हंस के बात तो तुम तो मार दो ना, पीछे पड़ जाओ, गलत चल रहा है क्या मैं? मेरी बात सुन ले, जब शाम ते पीछे नहीं आए ना, तो मेरे तो बुरा कोई नहीं। मिल जाए बाबू शाम ने रुपये, रुपये चाहिए ना? माँ, मैं ले दूंगा उस पर जाके, ठीक से, तै ना जाइए, बेफालतू में फिर लड़ाई होगी बाबू गैल तेरी। ठीक से। देखो, कर मारना खाकड़ी गाल देखे मेरे कहनी। इब तो यो छोरा थाड़ा, साइलेंट कर रहेगा यो। बाबू, तेरा फोन भीतर रह रहा है, रामफल ताऊ का फोन आने लग रहा है। रामफल तो मैं बात कर लूंगा। बात कोनी कर लूंगा, 6 बजे आ रहा है। उन्हें फोन ठांदे ने बोले, "आ जा यार, 6 तो आ गया यार, 15 तू आ गया।" वो गुस्सा उरे तारण लाग रहे हो, जाओ, ले जाओ फोन ठा के। के को हूँ? किसे चाहिए मन्ने? ठीक से ना? चिंता ना करे। अरे तू, मैं दे दूंगा तन्ने 10,000 रुपये दे दिए, उस पर मैं कह दूंगा ताई ने, अपना बाद में दे देगी होंगे तो बेचारी पे। ठीक। क्या तेरे का पल्ला लग गया कर, बेरा कोन तन्ने बाबू, कम तो कम 15 बजे हार का रहा, ताऊ का फोन आया सीधा बोला, "हेलो, जल्दी आ जाना, छह और हार गया मैं, 15 तू हार गया, 21 हो गया आज की।" तुम्हारा दिमाग खराब करेंगे, किस तरह सिर न हो रहे थे। ठीक से, फिर आ जाएगा, खा ले अपनी झाड़ू, काम लग जा। माथा खराब। किसका है बार बार बाजन लग रहा? डोल रेवाड़ी। आ लिए, यू किसका फोन आने लग रहा है? 17 मिस कॉल आ रही टोटल इसकी। सैमसंग का फोन दिखा कौन तने? सैमसंग का फोन की कोन बात कर रही मैं, ये नंबर जो ऐड है उसकी बात कर रही हूँ मैं। तो नू बताओ, लॉक करके रखो इसने घर में भी, कम से कम मन्ने बता दो, अगला ने कह तो दो भाई यहाँ कोन वे। तो फोन नहीं उठाओगी तो उन्हें बेरा कोन पटेगा? नहीं उठ रहा तो उन्हें बेरा यार बिजी है कि जाने कितने से। तम मेरो कई बार फोन कोन उठाओ, मन्ने चिंता ना हो जावे, फिर ना कड़े रहेगी, कड़े नहीं। तुम तो मेरी लुगाई हो, ओ क्या मेरी लुगाई है या ओ क्या मेरा बाप है या मेरा दोस्त है, मेरा खसम है, के हो? बस थारे तो मैं क्यों भी कह दूं, बोल के नहीं बिहारी भाषा और तुरंत टाल देगा बात। का बात करते लाली, ऐसी बात ना कर, मजाक करूं यार। अरे वैसे यार फोन यार किसी का काम का फोन से, फालतू फोन तो मेरा भी कोनी मेरे धोरे। फिर बेबी की रेवाड़ी तो गुड़िया कौन है? बेबी कोनी, डोल लिख रहा है। हाँ, तो डोल रेवाड़ी कौन आ गया? ये सारी हिस्ट्री दूं काट के, क्या फिर डोल उसको बना दूं, DOLL, और इसकी स्पेलिंग यह है, D का मतलब यो, O का मतलब यो है, L का मतलब यो है। दो चार क्लास ना मैं भी पढ़ी लिखी हूँ। या भी मेरी गलती है, तेरे मार बाबू ने कहंदी, दो चार क्यों पढ़ाई, 10 पढ़ा देंदे। हाँ, तो मैं 10 की ना बात करी, मैंने करी अगर पढ़ी लिखी हूँ तो मन्ने बेरा है, डोल रेवाड़ी मतलब गुड़िया रेवाड़ी। अच्छा, पढ़ी लिखी ना पढ़े। बताओ ना सच्ची, फिर वापस कर लो उस धोरे फोन। अरे कर लूंगा मैं यार, मेरी टेंशन है वा। कर लो ना, कई बार फोन आ पुराने कड़े क्यों पहरे ना, ये लिया हो रही दुखी नु ये। कुछ ना, ये पहर राखे थे मन्ने, पर कद काढ़े, कद नू गेरे, कद नू ने गेरे, गुम हो गए। फिर मैं ले दो चार और के पहर लियो, और के करूँ? सही है। किमे आला पाणी बनाया, खाणा पीणा? तम तो आओ जद भूख लागी रहे है। तो आदमी ऐसा ही हो यार, सवेरे जाओगा खाली होगा, रात में भरया हो है, वो सवेरे फिर खाली हो जाएगा। स्याणा, कर लो ना फोन, के फिर के काम तो इन्ने। एक बात तो है। देख, मैं तो अपनी जो फोन मेरा है, फोन मेरे आण लाग रहे हैं, चिंता मन्ने होनी चाहिए, हो तन्ने रही है। इस तरह हो रही है ना, अपनी कंपनी से उस कंपनी में गए, मैनेजर के फोन आ रहे, मैं ठाण कोन लाग रहा। तो ये मैनेजर को फोन थो? हाँ। फिर मैनेजर को फोन क्यों कोन ठाओ? क्यों ठाऊं मैं? ऑफिस टाइम पर ठाऊंगा, इब क्यां तै ठाऊं घर ने? पूरा घर क्यां ने टाइम दूं, किस मैनेजर के फोन ठाऊं? ऑफिस में सारे दिन मैनेजर ही कोनी कान खावे थारे, घर का टाइम दिया करो। और कितने दिन हो गए, एक आधा सूट भी कोन दुआ के लाया बाजार मां तै। नाम भी ले देगा, घर का टाइम दो और फिर नू भी करो हो। धरण तो लाग रहे यार। दलीप, फिर फोन आ गया ना, वही डोल रे। फोन तो आवेंगे यार कंपनी के यार। हाँ, तो भी इनका फोन मत ठाओ। मैं नू कहूँ थी, टेम काढ के स्याणा एक आध दिन की छुट्टी लेके मार्केट लेके चाल पड़ो। आओ तो थम दिन छिपे, जे सांझ ने चालूं थारी गैल। तो जिस दिन छुट्टी होगी उस दिन चाल पड़ेंगे, जरूरी है बीच में छुट्टी लेके जाना? छुट्टी लेके चाल पड़ो, क्योंकि मन्ने बेरा थम आओ तो सांझ ने हो, दिन छिप जाए, फिर माँ घर तै बाहर कोन जाण दे, फिर मार्केट में किस टाइम जावां रे? बताओ इब। कोई बात कोनी, मैं अपना आप ले चालूंगा, चिंता ना करे तू, ठीक सै? तो पहले किमे खाणा का जुगाड़ कर दे। दे फोन फिर गुर गुर कर रहा। कोनी करता यार, कोनी करता, देख, कोनी आ रहा। मन्ने पागल बना रहे यो। भाई स्याणी, कसूता काम सै यार, मजाक नहीं है रे। ये मैसेज आ रहा। क्यों, दे दो इन्ने रिप्लाई। नोटिफिकेशन सै ये, मैसेज कोनी इंस्टाग्राम की, व्हाट्सएप की। तो मन्ने ल्या दो ना एक फोन ऐसो भी, फिर मैं भी चलाणो सीख जाऊंगी। के करेगी? ब्रिगेडियर बनेगी? क्यों? क्यों? वो मैं नू कहती इंस्टाग्राम डाउनलोड कर लूं। तो दो टूक ल्या यार, यो इंस्टाग्राम मेरा पेट का बन जाएगा नहीं तो। रोटी तो ल्या दूं, किसी तावळ हो रही, कदे 2 मिनट मेरी गैल बतलाओगा नहीं। आया, रोटी खाई, फिर सोण की जल्दी लाग जाओगे तेरे। सोना तो जरूरी सै यार। फिर? फिर के? मेरी खातर टेम कोन के थारे धोरे? और उरे पड़ोसियां धोरे जाके सोऊंगा मैं? पूरा घर ने कढूंगा, उरे सोऊंगा। कदे मन्ने भी टेम दे दिया कर, करवा चौथ आ रहा है और मन्ने कोन बेरा, मन्ने लाल सूट चाहिए और अबकल तो मंगलसूत्र भी बनवा ल्या दिए। ठीक है जी, आप जो कहोगे ना वही चीज आ जाएगी प्रधान जी। आप जाके दो टूक घाल के ल्या दो, मैं मर जाऊंगा नहीं। और रोटी ल्याऊं मैं और मोटी चैन को मंगलसूत्र लेइए। हाँ, मोटी पतली दोनों मिक्स करा के बढ़िया बनवा दूंगा, ल्या। साड़ी वाला जी कौन। कोई बात नहीं। नू मुंह फुलाण का काम चल जाएगा के? नू बता दे मन्ने। तो फिर इतने फोन कर लिए, इसा के करो थे थम? के करूं था यार, आदमी घर ना हो तो काम भी हो सौ। तो किसे माणस तै बताणी भी होया करे फोन ठा के कि मैं यो काम करूं हूं। अरे तो एट ए टाइम एकदम घर ने जाणा पड़ गया, मजबूरी सै। काम भी जरूरी सै, घर भी जरूरी सै। मैं मानूं सारी चीज जरूरी है, फिर भी मैं जरूरी कोन के थारे खातर जो मेरे तै बताइए कोन्या? तू तो सब तै ज्यादा जरूरी है, और तेरे तै बताए बिना मैं किते जाता कोन, तन्ने बेरा इस चीज का। लेकिन फिर भी आज एकदम जाणा पड़ गया था। रहण दो बस, थारी शक्ल देख के हंसी आ जावे मन्ने। गुस्सा घणी देर रह ही नहीं सकती। तो रह किस तरह जागा? गुस्सा रह गया तो फिर म्हारा प्यार का क्या फायदा? और वो प्यार किसा जिसमें आदमी गुस्सा होने के बाद एक दूसरा के धोरै आवे नहीं, एक दूसरा तै बात नहीं करे। मैं बेशक स्माइल करती हूँ, पर मैं थारे तै गुस्सा हूँ, मैं नू देख लूँ। ठीक है, मुर्गा बन के दिखा, सॉरी, मुर्गी बन के दिखा। गलती थमने कर राखी है। मकान पकड़ लूँ फिर। मुर्गा ही बनाओ। वो बनांदा कोन, पैर का ऑपरेशन हो रहा था ना, बेरा क्यों छाती भरण लाग रही थी मेरी। इब नू कह दे कि बस थारे तो आगे पीछे छाती है। हाँ, और के, यो डायलॉग मेरे ते भी सिखा दिया थमने। बताओ, या बात ना हो तो। सारी बात ठीक सै, मैं नू कहूं था, शॉपिंग करा ल्याऊं तन्ने? ना। फिर वो गाना गाऊं? कौन सा? बदली बदली लाग गई, भी खावण लाग गई। तेरा चढ़ गया रंग कसूता तो सोनीपत जावण लागी। इंसान नू ए कह दिया करे जब फोन ना ठावे। भाई रे, एक मिनट रुक जा। देख, मैं है ना, मेरी खास आदत, मैं सबूत तै बात करया करूं। कितने फोन आ रहे तेरे गैल गैल? किसे का ठा रख्या एक का भी? देख। मन्ने औरां तै मतलब ना है, मेरा फोन टाइम पे उठना चाहिए था, मन्ने इसका मतलब है। अरे तो ना देख्या तो फोन के हो गया, पहाड़ थोड़ी टूट गया यार, इतनी बड़ी बात थोड़ी, जितनी बड़ी बनाण लाग रही हो। काल ने मेरा एक्सीडेंट हो जा, मैं मर जाऊं। सोच समझ के बोल लिया कर, के बोले है। तो फिर फोन ठा लिया करो टाइम पे, या बात कहो कि आगे ऐसा नहीं करूंगा। हाँ तो कोनी हो ऐसा यार, करूंगा के होए कोनी ऐसा, और बता। पर या के बात हुई, मेरा एक्सीडेंट हो जाऊं, मर जाऊं? हाँ तो जब भी तो मेरे कानी कोन देखदी तैं? मैं भी हूँ दुनिया में, या अकेली जीण की सोच रखी सारी चीजें? बस मुंह बना ले जद्दे 2 सेकंड में। आदमी ने सोचना चाहिए यार, तैं अकेले अकेली थोड़ी है, मैं भी हूँ यार, मैं भी प्यार करूँ, मैं भी इंसान हूँ, मेरे अंदर भी फीलिंग्स है यार, मैं कोई पागल थोड़ी हूँ यार कि ठीक है अगला किमे समझो ना समझो, बोले जाओ इस तै कुछ भी। पागल सै दूसरा, भौंक करे जा कुत्ता की ढाल। मैं थारी सारी बात ना मजाक में टाले जाऊं, बट हर्ट मन्ने भी हो थारी बात का। बेरा मन्ने इस बात का, और जद्दे मैं फालतू कोनी बोल रहा, चुपचाप रहूं हर बात पे, समझ गई? देखिए, गुस्से में कितना प्यारा लागे है। बस, मार दिया पानी। पानी के मारना था इसमें? और आप मेरे ती शॉपिंग करवाने की कहो थे ना, मन्ने शॉपिंग ना करनी, मन्ने मूवी देखनी है। सही है, मेरा तो कम में काम चल लगा, चल। नुकसान तो मेरा ही था। कितने गंदे हो। लेकिन नुकसान कोनी वो, उधर तो अच्छे कोनी। बैठ गाड़ी में। आपने बेरा है, मेरा मन भी ना करया करे थारे शॉपिंग करने का। मैं तेरा नासा मारूंगा, लींड सी, बैठ जा। कहाँ तो रास्ता भी नहीं है, थोड़ी सी आगे कर लो, फिर बैठ जाऊंगी। ठीक। माँ, इसी दो साड़ियाँ को और फाल लगानी है मन्ने। घर में डेली यूज में सही रहवे नी ये। और के, अच्छी लागे हैं। गर्मी भी कोनी लागदी। और तू सूट लेके आने की कहो थी, मेरी संदूक में कितने पड़े हैं। माए देख, किसी बावली बात करे है, 12 महीने का त्योहार और वो भी करवा चौथ का, थारा बेटे का नाम का व्रत करूंगी, सारे दिन भूखी प्यासी रहूंगी, के मन्ने 1000 रुपया का सूट कोनी दुआ के ले आवगा? ठीक सै, तेरे तो अच्छे ना है पीसे तो ले आइए। फिर मैं नू कहूँ थी, वे भी तो पड़े हैं, सिमवा ले, पहर लिया कर, और नहीं घर में पहर ले। हाँ, घर में पहरण जोगे सिमवा लूंगी, वा बात थारी जचगी। पर इबकल तो मैं बाजार तै लेके आऊंगी, थारा बेटा नहा भरी है। नू बोला, इबका तो छुट्टी करवा के, एक दिन की छुट्टी लेके ऑफिस की, फिर तन्ने लेके चालूंगा मार्केट में। ठीक सै, चली जाइए। अर मैं तो नू कह रही हूँ, वो तो तन्ने बेरा है, जेब खर्ची तो करया कोन्या, सारे रुपये बाबू तो देखे थारे तै। मैं तो तन्ने नू कह रही थी, मैं सूट ले आऊंगी तो मेरी गैल गैल एक माँ का भी लेके आऊंगी। हाँ। सही है, ले आइए, चुटकी ले आइए चांदी की। ले आऊंगी माँ। के ले आओ हो? किम्मे ना, करवा चौथ आवे है, मखा किम्मे सामान लिया होगी या बहू। चलो, लिया तो अच्छी बात है। हाँ। आज तेरे भी चिंता दूर कर दी है। अच्छा। और के, तू नू कह थी ना, अक सारे धान खराब हो गए, चौगरदा बाड़ करवा दी है। आने हो, 3 किल्ले तो खराब हो गए, क्यों पानी पुनी घणा चढ़ गया था उसमें, बारिश के कारण। नुकसान हो गया तो हो गया, के बस की बात है, फिर भी ठीक रहेगी तू। 5 किल्ले रोड वाले नहीं है, वो बच रहे हैं। फायदे की बात तो बाद में बतावे हैं, पहला नुकसान की कहेंगे। बुढ़ले कहा करदे, दुख होके सुख होया करे। तन्ने पहले खुशी की बात बता दूं और पाछे दुख वाली, भुंडा मुंह राखे सारा दिन। अच्छा। हाँ राहुल, के बात बेटा, कॉलेज में तौला आया तू? हाँ, यो कॉलेज में कद जावे है, सूट बूट पहर के बन के हीरो चला जा है। किताब देखी कदी इसका हाथ में? बाबू, एक बात करनी थी तेरे से। हाँ, बोल बेटा। बेरा है विक्की के करन लग रहा है? हाँ, विक्की पढ़ लिख के ना अपना नौकरी करने लग रहा है। बाबू, थारी आंख पे ही अभी नौकरी की पट्टी बंध रही है। थाने नहीं बेरा इस नौकरी की आड़ में के के हो रहा है। के कहे हो? मेरे कोनी समझ में आ रही। ओ छोरे, छोटा है तू, छोटा है बन के रह, म्हारा दादा ना बने, के बोलने लग रहा है? माँ, मैं तो छोटा हूँ और छोटा बन के रहने लग रहा हूँ, पर जो बड़ा है उन्हें बड़ा बन के रहना नहीं आ रहा। अरे, अच्छी भली नौकरी लाग रहा है, कमान लाग रहा है, के कमी सै? सच सुन ले माँ, या नौकरी नौकरी कर रहे हैं ना तम दोनों, नौकरी ने थारी दोनों की आंखां बंद कर दी हैं। बेटा, तेरी बात सही करा, हाँ, फिर न्यू तो बता, गलत चाल के रहा है? मैं जद कॉलेज जाऊं था, विक्की भाई बाहर खड़ा किसी छोरी तै बात करण लग रहा था, और या चीज मैंने एक बार नहीं, 1000 बार देख ली। तो के बात होगी, उसके साथ कंपनी में काम करती होगी, उससे बात कर ली तो कौन सी बड़ी बात सै? माँ, तू मुझे अनपढ़ मानना है के? बेटा। ना भाई, तू तो बहुत घणा पढ़ा लिखा है, घणा शाणा हो गया, समझदार हो गया, तेरा आगे कोई बोल ना सके। राहुल, बेटा पढ़ा लिखा हो के नहीं, किसी बावली बात करना रहे। मेरा बरगा अनपढ़ तो ये बात करता सुथरा लागे। तन्ने तो सारी बात का ज्ञान सै। आजकल छोरा छोरी क्यूकर बोलना है। दोस्त मेरे भी हैं, पर इतने घणे कोनी कि मैं उन्हें सिनेमा भी दिखाऊं और झूठ बोल बोल के घर लेट आऊं। अरे तू साफ साफ बता, के कहना चाहे है? साफ साफ सुनना चाहवे है ना माँ? हाँ। फिर साफ साफ बात या है, उसने तेरी नवी बहू देख ली। छोटा मुंह बड़ी बात, के बोलने लग रहा है? ओ, ये छोरा के कहे? बात ने दिमाग में गेर के देख, बहुत बड़ी बात सै या। विक्की इसे काम करेगा के? विक्की इसे काम करेगा कि ना करेगा? सांझ ने आज पूछ जाए उससे। सांझ ने? वो सांझ ने कोना आवे बापू आज। मैंने भी अपने कान्ना तै सुनी है, आज उस छोरी का बर्थडे सै, वो वहां जागा। और माँ तेरी आंखां जदे खुलेगी जब वो आज नहीं आवेगा। अरे या क्या बात हो सै? क्या बर्थडे है? उस छोरी का बर्थडे सै, जन्मदिन, पैदा हुई थी आज के दिन। अच्छा, ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, हमने तो कदी सैनी, पाणी सिर तै ऊपर जा लिया है, ठीक सै? अर मेरी बात सुण, यो बाळक साची कहै है, झूठ कोनी कहवै। बता इसनै के आई, अक यो झूठ बोलैगा आड़ै आके नै, सोच के देख तू। कोई बात नहीं बेटा, तन्नै बात बता दी ना, मैं देखूंगा मेरा काम। अरे बाबू, माँ नै हो जाएगा यकीन, सांझ नै मिल लिए अपणे छोरे तै, लाडले तै। लाडले तो भाई हम सारे सो मेरे, एक अकेला वो है थोड़ी ना। अरे लाडले आली बात छोड़, घर में बहू रही, अर यो गुल खिलांदा हांडै, अच्छी बात सै के या? तो आण दो आज उसनै, बात कर लेंगे, पूछ लेंगे। अरे सैनी, फिल्म फाल्म तो हमने भी घणी ए देखी, फेर न्यू छोरियां गैल फिल्म कोनी देखी हमने तो। फेर नी हो, के चल रहा आजकल? 9 बजण नै आ रहे हैं, इब ताई कोनी आए हैं, पर ना फोन ठा रहे। और फोन काटण का मतलब के है? ठा तो ले कम तै कम। मन्नै तो इसा लागै राहुल ठीक ए कहवै था, हांडै न्यू गू खावै था किसी किसी रांड गेल्या। पर दिव्या। विश्वास तो कोई। हाँ माँ। ए, तू उरे बैठी है, मैं बाट देखूं रोटियां की, घाल दे ना। माँ, रोटी खा ली बाबू ने भी, राहुल ने भी। अच्छा, तो मेरी घाल दे, मैं भी खा लूंगी। के हो फिर गया? आज क्यूकर तावली खा लोगे? तुम तो थारे बेटे की बाट कोनी देखोगे? आया कोनी इब ताई वो? कोनी आया, देख 9 बज गए। बता भाई, फोन कर लेती एक बारी। करी थी मन्नै 4 बजे सी, जब फोन करा, जब बोला, "आ लूंगा मैं, क्यां की तावल है?" छो मोर बोले। फिर मैं न्यू करके, मतलब, 5 बजे ऑफिस तै निकलेंगे, 20 मिनट का रास्ता, आ लेंगे, और जो ओवर टाइम भी करे तो 7-8 बजे तक आ ले हैं। 9 बज गए, इब ताई कोनी आया, उन्हें फिक्र कोनी। फिक्र तो है ही, ऑफिस का किमे काम हो गया होगा। भुंडा मुंह बना रही हूँ। थोड़ी देर और रुक जा, फिर देख ले बाट, आ जाएगा। मैं ही बाट देख लूँ माँ। न्यू बता माँ, इसा तो है कोनी, म्हारे ब्याह नै 20-30 साल हो गए, वे टाइम तै कोनी घर नै आ सके। के कोनी कर दी मैं? ऐसा कौन सा फर्ज है जो बहू आला, लुगाई आला, जो मैं निभा ना रही? तो तेरे में कमी कौन काढ़े है? इब कमावे नहीं गा तो खावांगे के? देख माँ, किसी बड्डे स्याणे माणस ने कही है, कमाई भी जरूरी है और घर गृहस्थी भी जरूरी है। एकला कमाण कमाण तै पार कोनी पड़या करे। तो किते भाज के जा है के वो? अक घर भाज्या जा है किते? आ जाएगा। माँ, मैं या बात कोनी कहंदी। तो कहना के चाहो तू? थमने सब किमी पता और मेरा बिना कह्या समझ जाओ तो ही बढ़िया है। थम के समझ ना रहे, जाणदे कोनी के चाल रहा है इस घर में। के चाल रहा है, तू ये बता दे। मैं बड़ी स्याणी हूँ, मन्ने तो क्याहें का बेरा ए कोनी। मैंने सारी बात सुन ली थी जो राहुल जी बतावै थे थारे तै। तो तेरे दिमाग में कमी है के? मेरा बेटा ऐसा काम करेगा? दिमाग तै काढ दिए या बात। विश्वास तो मन्ने भी ना हो रहा, लेकिन जब तै वो बात सुनी, जब तै बस बैठी बैठी या बात सोची जा रही हूँ। उनका ना निरे फोन आवे हैं, ना तो वे फोन ठाते मेरे आगे, और बैठे रहंगे, मैं बाट देखी जाऊंगी रोटियां की, फोन में मैसेज पे लागे रहंगे। बताऊं, कई बार जब घटना घट ले ना आदमी, जब ध्यान कोनी देवे, जब बीते ना जब ध्यान दिया करे। उल्टी ना सोचा करे, आपां तो घर में रहवां हां, काम करके आराम कर लेवां हां। वो सारा दिन ऑफिस का काम करे है, कंप्यूटर पे बैठा रहे है, कितना दिमाग खराब हो जा है, तन्ने के बेरा कमाई क्यूकर करी जा है? सही कहो माँ, मन्ने के कमाण का बेरा है। सवेरे 4 बजे उठूं, सारा घर का काम करूं, फिर न्यू भी ध्यान रखूं मैं, कौन सा माणस के चीज खावेगा, एक एक चीज का ख्याल रखूं मैं। के या मेरी कमाई कोन्या? बेटी, तू तो इब आई है इस घर में, तेरे आण तै पहला ये सारे काम मैं करया करती। मैं तो ना बोली इतनी कदे भी, जितनी तू बोलण लाग रही है। मन्ने भी आई ने कई दिन हो गए माँ, फिर तू न्यू कहोगी जबान लड़ा रही है। बाबू दिन छिपा पाछे घर तै बाहर भी कोनी जांदा, और बाबू थारी गैल काम में भी हाथ बटावे है। थारे बेशक लड़ाई होती हो, धमका भी दे है, तो प्यार की बात भी करे है दो थारी गैल। तो तेरे साथ इसा के हो रहा है? फांसी तोड़ रखी है के तू? हाँ। उल्टा माँ ना सोचा करे। मेरे फांसी तोड़ रखी है, कोनी बैठदा मेरे धोरे, कोनी दो प्यार की बात करदा वो। मन्ने के कोनी चाहिए, मन्ने भी तो जिंदगी में सुकून चाहिए होगा। अक न्यू ही ब्याही थी मेरे माँ बाप ने मैं? सारी बात समझूं हूँ, मेरी बात सुन, चाहे कोई भी रिश्ता हो, विश्वास पे टिक्या होया करे वो, समझ गई? अरे इतना तन्ने विश्वास करना पड़ेगा। ठीक। जब ए आगे परिवार चलेगा, न्यू ना चाल्या करे तेरे की तरियां। विश्वास ए है जो। हाँ, तो फिर उसकी गैल लड़ी कोन्या मैं। हाँ, तो बस फिर लड़ेगी तो फिर बुरी बात होगी, घर उजड़ेगा। हलमी खींच ले और देख ले के सही और के गलत, बाद में बोलिए। इब तू काना सुणी पे बोलण लाग रही नू है। देख्या तो कोनी तन्ने अपनी आंख्यां से। माँ बाप ने दहेज ना दिया, के कोनी दिया। तू के रोणा रो, दिमाग खराब हो लिया तेरा। दहेज कौन मांगे है दहेज? म्हारे घर में क्यां की कमी है? तो सब किमी तो सै, फिर वो बाहर क्यों जा, जब कमी घर में कोनी तो? अरे तो काम ना करे के? मेरा माथा हो लिया खराब, मेरे तै ना सुणे। जै इसे काम की जरूरत है तो मन्ने कोनी करवाणा लोग। मेरी बात सुण, मेरी परवरिश में कोई कमी कोनी, और मैं ये बात सुणना ना चाहती तेरे मुंह तै। उरे चुप कर जाइए बस, आगे जबान ना खोले किमे भी। देखी ना इसी, इतना बर्दाश्त करूं मैं, गलती है के मेरी? गलती तो मेरे पे होगी। जो आज बात राहुल ने कही है ना, इस बात का मन्ने पहली बेरा पाड़ लेणा चाहिए था, जो मैं उसकी हरकतां ने देखण लाग रही थी, पर मन्ने एक बार भी ध्यान कोनी दिया। सब तै बड़ी गलती या ए रहगी मेरी। तो इब ध्यान दे ले, जांच पड़ताल कर ले इब। के ध्यान दे लूं मैं? अर जब हाथ मां तै माणस गया, हथेली पीटे जाओ। तेरे कोनी समझ में आवे, कितना भोंक ले। वा बात किसे ने सही कही है, भैंस के आगे बीन बजाणा, वा बात हो रही तेरे गैल तो, तेरे किम्मे पल्ले ना पड़े। ठीक है माँ, मेरे किम्मे पल्ले ना पड़े, मैं ही गलत हूँ। अरे घर मेरा उजड़े, थारा के बिगड़ेगा? वो कहन लाग रहा, पागल थोड़ी ना है, वो भी नाज खावे इस घर में, उसने भी ज्ञान है। पर वो तो छोटा है ना, उसकी बातां ने कौन सुनेगा? बड़े बड़े कर्म कर जाओ, छोटे की कोई सुने नहीं घर में। हाँ, इब तो तेरे कालजे में ठंडक पड़ गई होगी। करवा दिया घर में कलेश। कैसा कलेश माँ? कैसा कलेश? तन्ने बेरा भी कोनी। जो तन्ने बात बताई थी ना, वे सारी बात तेरी भाभी ने सुन ली। फिर झूठ के बताई थी माँ? तू रहन दे, बोल ले ना, बोलने में तो कसा कोनी। झूठ के बताई थी, सारी झूठे थी। के झूठ थी माँ, के पता लगाया तन्ने उसका? देवर जी, चुप हो जाओ तुम। यू क्यों झूठ बोल रहे हैं? अरे इब तेरी आंख पे पट्टी बंध रही है के? काल रात का तेरा बेटा इब ताई घर ने कोनी आया है, तन्ने दिखता कोनी? ए तो के बात होगी, ना आया तो इसका मतलब गलत है वो? तो सही कड़े है? तन्ने के देख्या, नू बता, जो तू नू कह दे कि तेरे बेटे में कमी है, बता। अरे जिस ढाल सपोर्ट लेण लाग रही, मैं आंखां देख लूंगी जब तू नू ही कहूंगी। जबान ने उरे डाट ले, बस। माँ, ये भी सुनूंगी मैं, के? भाभी तो जबान ने डाट लेगी, तू चाहवे क्या है? तू चाहवे है के भाई का घर उजड़ जा? मैं नू चाहूँ हूँ मेरे बेटे का घर बस जा। हाँ तो बसण दे ना, नू के बसण देगी के? वो आवे ना उसके मारिए थप्पड़ जो इस पै ठाया हाथ। और मन्ने चुप कर लेगी, इसने चुप कर लेगी और सबने बेरा पाट के गलियां में क्यूकर चुप कर लेगी? इसी बात क्यों हो रही है? जे कोई बात होती ना साची तो गांव में रुक्का पड़ता। माँ, तन्ने मेरी बात पे तो यकीन नहीं है। के बात? मन्ने कूड़ी में तै ठा के लाई थी के? मुझे जन्म नहीं दे रखा क्या तन्ने? अरे एक बात बताऊं, इब तो मैं बोल लूं हूं, कल को जब सारी गली वाले और मोहल्ले वाले बोलेंगे ना, अरे यो मटका बाहर फूटेगा, जब बेरा पाटेगा तन्ने। देवर, थम जाओ कॉलेज। किमे घणा ए बोलण लाग गया। घणा कोनी बोल रहा माँ, सही बोल्या वो। एक तेरे समझ में कोनी आ रही। के कोनी समझ में आ रही मेरे? पागल बना रखी हूँ थमने मैं। तू मेरे तै नू बता, अपने हाथ मेरा घर उजड़वाओगी के? मैं क्यों उजाड़ूंगी? मन्ने अपने बेटे पे पूरा भरोसा है कि वो गलत नहीं हो सकता। मन्ने भी विश्वास है, सात वचन मन्ने भी लिए थे फेरे पे। फिर क्यूकर डगमगा रहा है विश्वास? डगमगा नू रहा है, आया क्यों ना सांझ ने, मेरा फोन क्यों ना ठाया, मेरे तै बात क्यों ना करी? तो आ जा तू। बहाना भर देता, मैं कितनी बिजी हूँ, मन्ने काम है, तो सबर होता इस दिल ने। ये तो आ जा जब बात कर लिए, तू तो कती नू कहण लाग रही है, हाँ, वो तो गलत है, किसे गैल था, गुलछर्रे उड़ावै था। शर्म भी कोनी आवे, इतनी बड़ी बात कहती है ना। बेरा नहीं किस घड़ी के पैदा हो रही है, एक भी बात ना सुणे ना। नू भी देख ले, बूढ़ी लुगाई है, या भी किमे कहण लाग रही है ना, अपनी बात ऊपर राखणी इसने। अरे, तेरे तो ये लखण दिए मन्ने, हैं? और सारा बदनाम कर दिए तू मन्ने। बाबू, बात के, किमे बात भी होगी, नुए मारण लाग रहे। तन्ने बात का कोनी बेरा? मैं बताऊं? तो बताओ तो के बात है? बाहर के करदा हांडे तू? उरा ना, के करदा हांडे तू बाहर ने? मन्ने के कर दिया? घर में बहू कोनी है? अरे तू बाहर मुंह मारदा हांडे, तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत? बाबू, के बोलण लाग रहे हो, सोच तो ल्यो। मैं, अच्छा, मैं सोच ल्यूं? तो ना सोचिए। तो हैं? बाबू, मैं बराबर का हो रहा हूँ। बराबर का हो रहा, इसे बात का दुख सै। जब बालक होंदा ना तो कोई आंट कोनी थी। अरे तन्ने शर्म कोनी आई एक बार भी? बिराणी जाई तेरे घरां बैठी है अर तू बाहर धक्के खांदा हांडै। कित गलतफहमी में खो रहे हो तम? किसका जन्मदिन मनावै था, पहले तू बता मन्ने। बाबू, मेरा दोस्त का जन्मदिन था, साहिल का। हैं? साहिल का? हाँ बाबू, साहिल का ए। तम भी ना बाबू, मैं क्यों किमे गलत करूंगा? विक्की, तेरा मुंह किमे कहै, तेरी आंख किमे कहै, तालमेल सा मिल नहीं रहा। तू झूठ तो नहीं बोलै मेरे आगे? ना बाबू, मैं झूठ क्यों बोलूंगा बताओ? थारी इज्जत कोनी दिखदी मन्ने गाम में, इसा काम क्यां खातर करूंगा मैं? देख लिए बेटा, जै किते गलत पाया गया ना, तो फिर तू मन्ने जाणै है। देखो, इस देही पै खाल छोड़ूं नहीं गा। ना, पहली बात तो मैं कोई गलती करूँ भी कोनी, और जै अगर गलती तो हो भी गई ना, तो मैं लुकाऊँ भी कोनी, मैं बता देता तुमने, ठीक है? देख लिए। ठीक। हाँ। राहुल बालक सै, उसकै होगी गलतफहमी। ना, ये तू ठीक ए कहा करती मेरे तै, आदमी तै इतनी ढील कोनी देणी चाहिए। हाँ, मैं तेरे तै नू लगा ले कहा करती, तेरा जीजा प्यार कोनी करदा। छोड़ दे, चल ठीक सै, बाद में करूंगी। के कर दूं, इतना गुस्सा में बोल्या करे या बात? काम है किमे मेरे तै? और इब भी क्यों आया घर नै? उड़े ही रह होता उससे। बोल, बोल, ये बेरा के सब? जो ओवर हो ना तम, आंदे बाबू ने चार धर दी मेरे, नू भी कोनी पूछी के बात सै के नहीं, इब तै लागी। अच्छा, मैं बूझूं के बात थी के नहीं? उससे धोरै रहता। अरे बर्थडे रात नै मनाया, दिन में शॉपिंग करवावै था उसकी। और कुछ? कड़ै था? बर्थडे पे था। फिर इब आड़ै के लेण आए हो? के है थारा आड़ै? उड़े ही जा, जिंदगी तो थारे उड़े ही है। हो गया? ऐसा मारूंगा तेरे मुंह पे घुमा के सपोड़ा, नीचे लागेगी जाके, शर्म कर ले कित खड़ी है। हाँ, हाँ, यो ही कर सको हो। आज ताईं तो कोनी कही थमने या बात मेरे तै। अरे, मारण की तो बहुत दूर बात, आज अपणे मुंह तै कह दी, दो थप्पड़ मार दूंगा। उ रांड के पीछे दो पैसे की लुगाई वा, सही कह रही हूँ मैं। घंटा बोल ले, एक तो पीछे और भी आदमी रहे हैं, घर भी सैं आस पड़ोस में। तो आज वा इतनी प्यारी होगी। अरे के हो गया, कौन प्यारी होगी? किसकी गैल था सारी रात? अरे जन्मदिन था दोस्त का, उठ जा रहा था। दोस्त रहण दे, कौन सी इसी दोस्त आ गई जो सारा दिन फिल्म भी उसे नै दिखावै, शॉपिंग भी उसकी गैल करै, जन्मदिन भी उसी का मनावै, म्हारी खातर तो टेम कोनी काढ। दिमाग दुमुक चाल गया के? यही में गू भर गया दिमाग में। मेरा दिमाग में किम्मे कोनी भरया, जो रास्ता तम गलत चाल रहे हो ना, मैं इब के रास्ता गलत चाल रहा हूँ? मेरा एक के चाहिए, 10 थप्पड़ मार ले। फिर बोल। मेरे बाप धोरै फोन करूंगी और सारी बताऊंगी उन्हें। तम के जाणो, मन्नै बात का कोनी बेरा। राहुल ने सारी बात बता दी मेरे तै। अच्छा, तो यो पाणी उरै मरै है, नाश की जड़ राहुल सै, उसने बिघन के बीज बोए हैं ये। उसने बिघन के बीज कोनी बोए, उसने तो सच्चाई बताई है। तम ऑफिस का नाम लेकर जाओ कड़ै है। मैं नहीं कहूँ, चुप रह। 2 घंटे हो गए चपर चपर करते, कुतिया की ढाल। चुप रहूंगी। बोल दे ना, बोल दे ना, नहीं जान तै मार दूंगा। कई देर होगी, समझ गई ना? कभी फिर बाद में। गलत भी खुद सै और ऊपर तै हाथ मेरे ऊपर ठावै है। के गलत सै? के गलत सै? के बात है? के बात होगी? इसका दिमाग चाल रहा माँ। या बात तो सही कहे, इसका दिमाग चाल लिया। तेरे बात समझ में कोनी आवै। ना इसकी शकल सोहनी, ना बात सोहनी कर, तेरे बात तो सोहनी कर लिया कर कम तै कम। हाँ, इब सुथरी क्यों लागूंगी मैं? इब तो रांड सुथरी लागे तने। ए, सोच समझ के बोल ले, बावली। ठीक बोलूं माँ, इसका फोन कटवा। और वो डोल का नाम तो किसका नंबर है? इब बेरा पाट्या, 17 मिस कॉल क्या नाम की आया करती रोज। मेरी लुगाई का नंबर सै, जब इतनी ये बात सै ना, तो बोल इब के करेगी फिर? सुन लिया माँ। मैं के सुनूं? तू कुहावै है या बात? जब इसने नू कह दी भी इसी बात है ही कोनी। मैं कुहाती कोन्या, और कोई कोन कहता दिखा, यो गलत सै। माँ, मैं इसका ना मार मार के इसका थोपड़ा बिगाड़ दूंगा। इन्हें कह दे अपना काम कर लेगी नीचे जाके। नीचे हो ले। तेरे बाप धोरै फोन कर। धक्के ना मारो, माँ को धक्के ना मारो, ना मारो। काम देख के क्या होगा? बता भाई, तू भी देख ले ना, नू तो देख कित खड़ा है। तो तेरे ऊपर हाथ ठवाए जाऊं के? मेरे कद मारी इसने? इब के उरे तने प्रसाद देवै थी वा? अरे वा छो में हो रही थी, वो हाथ ला फिर छो में हो रही थी तो? समझाया करे, प्यार तै समझा दे। समझै कोनी ना, लातां की भूत बातां तो कोनी मान्या करे। नीचे बैठ कर आराम तै बात कर दे। मैं धोरै भी कोन जांदा उसके, हो रही है बात। हाँ, फिर तू गया कित था, मन्ने बता, कित गया था भाई? क्यां तै बखेड़ा करवा रखा है इतना? एक काम कर, तैं मार ले चार थप्पड़। पहले बाबू नै धर दिए, इब या अंग्रेजी छाट गई, इब तैं मार ले। मैं तो सारा तो सफाई देणी पड़ रही है। मैं तो जान तै मार दूंगी, जै या बात साची पागी तो। ले, मार। चाल उरै तै। ये बात आवै थमनै, मार। जन्म दे राख्या तेरे तो तै। कि मैं समझता है कोनी माँ कोई भी। जब मैं नू कहण लाग रहा भाई, बर्थडे था, साहिल था दोस्त, उसका बर्थडे था, कोए समझे कोनी रहा। वा नू कहे रांड के धोरै जा रहा था, बाबू नू कहे बाहर तू की गुलछर्रे रे उड़ांदा हांडै है, तैं भी कदे इस्ती सिगरांदा हांडै है। अरे तेरे भाई नै कही है या बात, इब वो झूठ बोलेगा के, नू बता? कोई ना तो, आण तो दे एक बार भाई नै, उसकी खाल नहीं तारी तो मैं भी असली नहीं, देख। हाथ ना लगा दिए, समझ गया? हाँ तो सिर पे बिठा ले उसनै, एक दिन तेरा भी नाम नुए लेगा, फिर देख लिए। के बोलण लाग रहा है? तो सही बोलूं माँ, जब वो मेरा है कोनी तो फिर और किसका होगा? शर्म आ थोड़ी बतला है। हाँ, शर्म है? जम्मा भी कोनी सोची तन्नै? हैं? के कर रहा भाई यो? के कर रहा भाई यो? के कही तन्नै माँ तै? के कही? तैं बता के कही है? फिर जो कहा ना, सच कहा। सच कोनी कही तन्नै। तैं मेरा घर उजड़वाण तुल रहा है। सुधर जा, नहीं तन्नै सुधार दूंगा, बता दी तेरे तै। तू घर अपना खुद उजाड़ने लग रहा है। के कर रहा है तू बाहर? के करूं? घणा दिमाग लगाओगे तू, हैं? मन्नै कोनी बेरा मैं सही हूँ, गलत हूँ। मन्नै के करना, के कोनी करना, तू मन्नै सिखाओगा के? मन्नै भी बेरा है के गलत है, के सही है। बराबर का हो रहा हूँ भाई मैं, बालक कोनी रह रहा मैं। पर जो तू करण लग रहा है ना, वो बिल्कुल गलत कर रहा है। मेरी बात सुन, मन्नै मजबूर ना करे, मन्नै बोलनी पड़े, तू मेरा छोटा भाई है, आराम तै समझाऊं, समझ जा। मार मार के तेरा बुरा हाल कर दूंगा। भूल तो तू रहा है कि मैं तेरा छोटा भाई हूँ। हाँ, तो किस तरह मारण लग रहा है तू? पिटेगा के डट जाएगा इबे? जबान न्यारी लड़ावै है, अपना काम तै काम रखा कर सिर्फ। शर्म तो आ कोनी थोड़ी बहुत है। यो के अड़ंगा धर राख्या आड़ै? स्याणा, पाणी सिर तै ऊपर जा लिया है, नाश होगा इस घर का। तो किसी भरी भराई आई है, क्या नाश होगा? यो राहुल नै के बात कही थी, हैं? या बहू विश्वास करी बैठी है, इब उजड़ेगा यो घर, बसै कोनी, बात किम्मे भी कोनी, अर पहाड़ बना राखी है। स्याणी, ढंग तो मन्नै भी यो लागै है, पाणी सिर तै ऊपर जा लिया, ठीक सै। अर यो छोरा क्यों बतांदा कोनी ना, ये समझ में कोनी आंदी, करां के? बात हो तो बताओ ना किम्मे, जब किम्मे है ही कोनी। एक बात। विक्की नै हाथ उठा दिया वो बहू पे, बताओ। अरे इसे बात का तो डर सै, अक हाथ क्यों ठाया सै? हाथ नहीं ठाणा था ना, न्यू कहा, अरे बीरबानी का मार दिया, भीत का मार दिया। तो थम समझाओ क्यों कोनी इसनै? के समझाऊं? के कहूं छोरे नै? अर के इस बहू नै कहूं? तू बता। या तो उल्टी जिद्दी पकड़ रही है। उल्टी जिद्दी पकड़ रही है कि ना पकड़ रही, इस बात का कोनी बेरा। फिर एक बात बता, जब बहू के दिमाग में किमे चाल रहा है, तो उसका गौ खोसड़ा धर क्यों ना दे फोन ठा के ना? अगले सैनी किसी का फोन आओगा, तो तू बात करिए, बात तो खत्म हो जाए। मगर इसने तो वाली कथा पढ़ राखी है, वो बहू बबड़ बबड़ मारण लग गया, बता, और तू उड़ै खड़ी तमाशा देखै थी। स्याणी जबान लड़ाओ थी, सुन ले के, लुगाई छत पे खड़ी होकर देखे थी, अच्छा लगे नू? अच्छा, इब होक्का पाणी लेके तू मेरे सिर पर चढ़ रही, इब लुगाई कोनी देखदी? देख, और मेरे की वो खड़ी बाट देखण लाग रही है। मैं इतनी ऊंची ना बोलती। ओ, ठीक है, जितनी मैं ऊंची बोले थी, गंदा बोले थी, शोभा देवे के बहू नै ये? कारनामो लगण ला रही है। और एक बात बताऊं ना, स्याणा माणस वो है जो बात नै उड़ै की उड़ै दाब ले। और मेरी बात सुन, न्यू किलकी मार के अपणा घर का भेद ना देवै। कै तो इस छोरे नै समझा ले, और कै इस बहू नै आराम तै बैठ के। ना, यो सारा किमे मैं ही कर लूं। मेरा ही घर सै यो, थारा किमे कोनी हो रहा है, थम नहीं समझा सकते। अरे डट जा, इसी तू बदक क्यों? मैं न्यू कहूं, मेरे वाली बात नै दिमाग में गेर है, अक मैं के कहना चाहूँ। किलकी मारण तै किमे हासिल कोनी होवे, किलकी मारण तै सिर्फ अपने घर में नुकसान होगा। तो किलकी मैं मारूं के, या बहू मारे किलकी? हे भगवान, इस बहू का मन्नै मारे है, दूसरी मेरे सर पर चढ़ रही, हूँ खामखा छो दुआ मेरे वाली बात तो मन्नै कहण लाग रहे हो, बहू बेटा नै समझाओ ना बिठा के नै, थारा फर्ज कोनी के किमे भी? समझाओ। सारे फर्ज मेरे हैं ये। समझाने यो 6 महीने का है, इन्हें समझाऊंगा। हैं? यो बराबर का कुंगर हो रहा। बालक तो बालक है, क्यों ओ भाई, के देखण लाग रहे हो? थारा के रोले कोनी होंदे मेरे यार। वो काम कर छत चढ़ के। थमने मौका दे रखा है, ठीक? मैं बताऊं? देखेंगे अगले। ये मेरे बस के कोनी, ना मेरा टिंगर बस का। हाँ, मगर तेरी आड़ै फिल्म बना दूंगा मैं। चल दे। ना बनाओगे फिल्म। तो चाल। बालक थारे भी हैं, हाँ। मैं खामखा तमाशा देखा। यार तू ये बता, मैं के करूं, मेरे समझ में कोनी आ रही। जब इतने परेशान हो तो छोड़ दो उसने। अरे मैं तो छोड़ दूं, लेकिन कोई बहाना भी तो होना चाहिए छोड़ने का। मैं एकदम किस तरह छोड़ दूं? बहाना के चाहिए था? इब आप नू बताओ ना, रोज की रोज घर में लड़ाई होवे है, बस बहाना तो मिल गया आपने, ले लो तलाक। इब का करवा चौथ मेरे गेले ही मनाना है, ना कि उस गेले। चाहूँ तो मैं भी न्यू हूँ कि सारी जिंदगी मैं तेरे गैल रहूँ, सिर्फ तू हो मेरी जिंदगी में और कोई ना हो। पर बेरा कोनी भगवान ने के मंजूर है, पैंडा भी कोनी छुड़वांदा। मैं तो उसने यार खूब पिटूं भी हूँ, गाली भी बकूं हूँ, सब कुछ कर लिया यार। चली जा ना, रांद कटे उसकी यार। देखो, आप भी नुए चाहो कि वा चली जावे, फिर क्यों उसने ये परेशान करो, मार के, पीट के, दुखी राख के? दे दो तलाक, कह दो मन्ने नहीं रहना तेरी गेल। यार, मैं तलाक नहीं दे सकता। मैं तलाक दूंगा तो 100 केस हो जाएंगे मेरे ऊपर। या बात समझ, वा खुद न्यू कहवे कि मन्ने तलाक लेना है, जब बात बने। वा तो पूरी जिंदगी ना कहवे, इसका मतलब तो मन्ने नुए धक्के खाने पड़ेंगे। उल्टी बात ना करे। उल्टी बात की? इब खड़ी हो ले, इब चल, चाहे इब ब्याह कर लूंगा तेरे गैल, ठीक सै? मन्ने डर कोनी कि मेरा ब्याह हो रहा है या नहीं। नू ना होया करे, ये फिल्म वाली बात मत करो, ठीक है? फिल्म वाले सीन कोनी है, मैं सच्चाई बोलने लग रहा हूँ। इसका मतलब तो थम दोनों हाथां में लाडू रखोगे, नू पाड़ना पड़ा करे, समझ गए? बात लाडू रखने की कोनी, मैंने सिर्फ नू कही है कि मैं तेरे ते ब्याह इब्बे कर लूंगा, उसके गैल तलाक होगा ना, जब हो जाएगा। मुंह ना फुलाओ, परे ना देख, उरे देख, मेरे ते बात कर। इब मैं थमने परेशान भी ना देख सकती, समझ गए? तो परेशान कोनी देख सकती ना, तो चल फिर। कित? ब्याह कर ले आज। पागल हो गए थम? पहले उससे तलाक लेना पड़ेगा। बस। ना तो वह केस कर देगी। तो केस मेरे ऊपर होगा, तेरे ऊपर तो कोनी होगा। तो केस ही हो जाओगा। और तलाक थम खुद कह दो उसती कि मन्ने तलाक चाहिए। बात घुमानी है ना, सीधी बात है, नू कह दे कोनी करूँ मैं, बात खत्म। क्यों ना करूंगी, मैं ही पीछे लाग रही हूँ, समझ गए? तो लाग रही तो खड़ी हो, चाल फिर। उठ, ले एक्शन इब्बे। तन्ने नू कोनी दिखदा? एक तो नू कह मैं तन्ने परेशान कोनी देख सकती। उरे जी लिकड़न हो रहा है, रोटी की जा रोटी कोनी भाती, 24 घंटे दिमाग तेरे में रहे है, फिर नू कह है कि मैं तो प्यार करूँ हूँ। जब इतना ही प्यार करो ना, तो थम नू नहीं सोचनी चाहिए कि उसका तलाक लेने के बाद होगा के। मैं तो किम्मे कोनी सोचता, और ना मैं नू कहंदा कि तलाक कोनी लेऊं, मैं तैयार बैठा हूँ तलाक तो लेने। लेओ ने फिर, थम भी राजी हो कि वा भी रहो और मैं भी रहूं, समझ गए? थम नू चाहो। ठीक है भाई। छोड़ दो। बातां ने कितनी घुमा ले, चाहे चक्कू न खरबूजा के ऊपर गेर ले, चाहे खरबूजा न चक्कू के ऊपर, कटना खरबूजा है। चाहे तो नू कह ले तम राजी हो, चाहे नू कह ले तम दुखी हो। देखो। दुखी मैं होना हूँ। रहेगी चाहे तो वा, चाहे मैं, या बात सोच ले। तो मेरी जिंदगी में तै है तो तै ही रहोगी। ठीक। मन्ने और किसी को मतलब भी कोनी। मतलब ना है ना? हाँ। तो छोड़ दो चुपचाप। क्या छोड़ दूँ? छोड़ दूंगा। इस घर ने किस तरह बचा बचा के उरे ताईं लेके आई। विक्की, छोरे, तन्ने बोलण लाग रही हूँ मैं, तेरे हो के रहा है? हैं, कै दिन हो गए देखते आणा, ना तू टाइम पे खाता है, के बुरा हाल बनाए घूमे जा है? बता दे, के हो गया? तेरी माँ की दर्द क्यों बुझ जा है, बताओगा? हैं? क्यों बुद्ध बन रहा है? क्यों बात से बता दे। असल में क्यों बताओगा? इसमें मजा आवे है ना, अक माँ और बाबू दुखी हैं, अपना चुप रह जा। विक्की, बोल पड़, दही जम रही है के तेरे मुंह में? हमने दुख हो तन्ने जब नू देखां हम। माँ, के बोलूं मैं? बोलण के लायक हूँ तो कोनी। के बोलण लाग रहा है? सही बोलण लाग रहा हूँ माँ। क्या होया माँ? बोलण के लायक कोनी? हाँ बाबू, जिसने मेरी कदर करी, जो मन्ने अपना समझा करती, मन्ने वा कदे कुछ कोनी समझी। ठोकरां में राखी हरदम। पर एक वा, जिसने मैं सबकी मान्या करता, जिसके खातर मैं सबकी छोड़ने ने तैयार हो गया, वा मन्ने छोड़ के चली गई। एक बात बताऊं बेटा, किसी स्याणा माणस ने कह रखी है कि पर त्रिया अर नागण काली झपट करेंगी पूरी, और जिसने सोबत करी बीर की, मिलगी सजा जरूरी। तन्ने वा सजा मिली है। अरे तन्ने अपनी बीरबानी ते बेसराई और दूसरी सराही, तेरा क्यूकर भला हो जाएगा? अर मैं तन्ने कह्या करता ना, अक छोरे ने संभाल ले, बोले ना मेरा छोरा बढ़िया है। राहुल बेटा, पे दोनों बहू बेटा ने भूंडे लाग्या करते, देख लिया होगा। यो खून के आंसू रोण रहा सिर्फ तेरे कारण। हाँ, मैं कोनी जीना चाहता माँ इस दुनिया में। नू ना बोल्या कर बेटा। टूट गया माँ। मैंने खुद मेरे पैरां पे कुल्हाड़ी मारी माँ। भाई का घर तूने उजाड़ा है, भाई ने नहीं। तू बड़ी मेर लेती ना भाई की, आज देख क्या हो गया, ना भाभी रही और ना वा रही जिसके चक्कर में इसने भाभी छोड़ी है। विक्की, सही कहा करता राहुल। अर वा बहू भी बेचारी बहुत रोई, कहा करती कि थारे बेटा में कमी है। मैंने एक भी बात पे विश्वास नहीं करा, आंख मूंद के विश्वास करा मैंने तेरे ऊपर, मगर ना, मेरा जाम कदे नहीं करे ऐसा काम। एक बात बताऊं, माँ ने बेटे के ऊपर विश्वास होना चाहिए, फिर इतना नहीं कि बेटा अगर बर्बाद हो जा और फिर भी आंख बंद करे बैठी रहे, हैं? श्याणा, गलती तो हो रही है मेरे पे। बेटा, बेटा। बाबू किमे कोनी कर सका ना। इसी बहू कित तै नहीं मिलनी, जे आपां दीवा लेके भी टोवांगे ना, नहीं मिलेगी बेटा। इतनी संस्कारी बहू, भल्या घर की छोरी थी वा। अब तन्ने के करे रे उसके घर, भगवान भी माफ नहीं करेगा तन्ने।